Music by CMG Studio Sanchol. गाड़ी चालियो बनसा गाड़ी अर्जुन जीरी आज गाड़ी चालियो बनसा गाड़ी अर्जुन जीरी आज ओ जावे बालुत राजा लोर आ तो आवे बीन माल जावे बालुत राजा लोर आ तो आवे बीन माल आगे जावे निजामाबाद आगे पहुँचे हैदराबाद आगे जावे निजामाबाद आगे पहुँचे हैदराबाद। बुकिंग बालोतरा में आज करे ए तो जसराज बुकिंग बालोतरा में आज करे ए तो जसराज ए तो सूर सजी राठौड़ बुकिंग करे बिन माल ए तो अर्जुन जी राठौड़ बुकिंग करे निजामाबाद। ड्राइवर कही जे खेता राम हाके टॉपो टॉप गेर ड्राइवर कही जे खेता राम हाके टॉपो टॉप गेर चलावे रामा राम जाट आ तो सुपर है फास्ट चलावे ड्राइवर हीरा राम ए तो टॉपो टॉप गेर मालिक अर्जुन जी राठौड़ जारी ऑफिस हैदराबाद मालिक अर्जुन जी राठौड़ जारी ऑफिस हैदराबाद ए तो स्वरूप जी सरवण सिंह संग मायरे वे तग सिंह ए तो मगरज सिंह नरपत जी संग मेरे वे हीरा राम ए तो मगरज सिंह नरपत जी संग मायरे वे हीरा राम। गाड़ी चालियो बनसा गाड़ी राठौड़ ट्रेवल्स गाड़ी चालियो बनसा गाड़ी राठौड़ ट्रेवल्स चाली शहर भीन माल टू जावे निजामाबाद चाली राठौड़ ट्रेवल आ तो चाली हैदराबाद चाली सीना ट्रेवल्स चाली प्रजापत ट्रेवल्स सुरेश जी राठौड़ बिनमल ये तो आकाश परमार चालो बालोत राजा लोर जावे आगे बीन माल आ तो जावे निजामाबाद घूमे रोड हैदराबाद। गाड़ी राजपुरोहित ट्रेवल चाली बालोतरा से बस गाड़ी राजपुरोहित ट्रेवल चाली बालोतरा से बस जावे बालोतरा सो बस आ तो जावे हैदराबाद जावे बालोतरा सो बस आ तो जावे हैदराबाद। रिटर्न आवे हो गाड़ी बनीसा आवे हैदराबाद रिटर्न आवे हो गाड़ी बनीसा आवे हैदराबाद पासी आवे निजामाबाद आगे आवे बिनमाल आगे आवे है जालोर पासी बालोतरारी शेर वो गीत लिखे हो बनसा लिखे रतन सिंह सीनेर वो गावे उर्मिला राव संग में सोलंकी दिनेश गीत बनावे हो गोरी ये तो हीर सिंह चौहान वो तो गीत बनावे हो ये तो हीर सिंह चौहान ये तो DSR चैनल में बनावे दिनेश सिंह पाथेड़ी ये तो DSR चैनल में बनावे दिनेश सिंह पाथेड़ी।